स्टार्ट। भाई लोग आज बहुत ही बड़ा खुशी के दिन बाटे। आज हमार संजय राव जी के बहुत ही प्यारा सॉन्ग आयल बाटे जो नीचे बैकग्राउंड म्यूजिक में बजता। कैसे बा भैया? उड़त चिराई के महरनी गोली तोहरो अगिया भूत जाई, नास के तोहरा पता न लगी जाई, फलवा जदी उठ जाई। तब भाई लोग आप लोग बताओ कैसा लागल सॉन्ग? बहुत ही प्यारा सॉन्ग बाटे भाई, हमारा तो बहुत ही ज्यादा पसंद बाटे। तब भाई लोग इस सॉन्ग पे एक एक रील बना के आप लोग संजय राव जी के सपोर्ट करी, काहे कि इनकरा के आप लोग के सपोर्ट के बहुत ही ज्यादा जरूरत बा। काहे कि बड़ क्रिएटर के तो आप लोग बहुत ही ज्यादा सपोर्ट करतानी, लेकिन एगो छोट क्रिएटर के इस सॉन्ग पे एक एक रील बना के आप लोग बता दी कि कौनो क्रिएटर छोटा बड़ा ना होखेला। तो भाई हमार उम्मीद करतानी कि आप लोग